ये बेचारा दीवार ला छेदत हे भाई। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। आज के व्लॉग में आप मन के फिर से स्वागत है। तो संगवारी, फिलहाल भाई अभी हमन जाथन सीधा मंदिर भाई। वहाँ ना बहुत सकन मतलब ना बचे भाई, नाम वगैरह जितने भी दानदाता मन हवे नहीं संगवारी, तो ओकर पूरा नाम पूरा बचे छे भाई। मतलब ना कल परसों, मतलब 2-3 दिन तो लग जाए भाई, अब पूरा कंप्लीट भाई, पूरा फाइनल हो जाही। फिलहाल चलो चलथन, कॉपी पकड़थन, सीधा निकलथन भाई। और साथ में ना गणेशू भाई हवय भाई, ये तो बहुत टाइम के आगे यार। तो चांद भी जाही करेला खाए के बाद। खा डरिस। खा डरिस करेला? वो खावत बीजा ला। दिखा बीजा ला। दिखा, दिखा। एक नंबर। तेरे टकला म अच्छा लगता है यार ज्यादा। टकला बॉस। ये वाला डाल ले हस। के रुपया को? 20 के दो ठो? एक ठो। ये भारी घाटा है वो। 10 के एक ठो। हाँ। 20 के एक ठन। 20 के एक ठन? तो 40 के दो ठन? के रुपया ला देबे चांद है? 5 रुपया में नान देथन। हैं? एक ठन 5 रुपया? चल, ते काली लाबे तोल दहा मैं। 50 रुपया दहा। 10 रुपया दे आते हैं। नहीं, तुलसी बाजार में। 50 दहा तो 25 ठन लाबे ते, ठीक है? ये पकड़, बढ़िया है। थोड़ा बने से नहीं रिसो, एकर एकदम ढकना एकदम पूरा खराब रहिथे। ये टूट जाथे जल्दी से। भाई फिलहाल चांद मस्त अभी नख साफ करत हे। ना चांद, चल ना जाबो, चल मंदिर चल ना। तोर फैन मन बहुत खड़े रहिस ओकरा। फैन मन खड़े रहिस ना ओकरा। लइका मन जी। चल ना चलबो। तो चलबो भाई मन। एला कइसे करबो डब्बा ल? अब खत्म हो गए तेल अब। संगवारी, आज के व्लॉग ना भाई 4 बजे अपलोड करे हाँ भाई, अपन जल्दी जाकर चेकआउट करो भाई। पापा ना अपन मोबाइल भूल गए भाई, मंदिर लेकर भूल जाथे यार। तो भाई काम भी बहुत आथे यार मोबाइल तो, काबर कि ना वॉचिंग करे लगथे ना भाई मोर चैनल ला, आधा व्यूज तो भाई यही मिल जाथे। तो भाई अब सीधा चलथन सीधा पर, अरे यार, तो सीधा अब चलथन सीधा राम मंदिर भाई गाँव। चलो। तो चलो भाई, और बाइक में जाबो जी? रेंगत जाते हैं यार, इसे व्लॉग भी बनतिस ना बढ़िया से। पैंट ला रख दे, कइसे करी जा, हाथ में धर के लेग। भाई, ये पॉपट है यार। चल, अब बाइक में जा लगी, चल। अउ का का धरे है वो बड़ा सा। ए, चला जी, बाइक में जाबो। चल बैठ जल्दी, आ जा। चल बैठ जल्दी। भाई, चांद ला ना पिक करत हन। अब सीधा निकलथन मंदिर। बाइक ला छाया में रखना, यही पास रख देना, देखे रहते। तो भाई फिलहाल मस्त पहुंच चुके हैं ना मंदिर में, ऐसे। तो भाई चलो चलथन। ओती मत लेगना जी, वो मेरे मुंह। देखो भाई, पूरा ना नाम जो है ना संगवारी, दानदाता मन के पूरा नाम पूरा खाली भाई। ये लिखा हुआ है डॉक्टर सुमन द्वारा निर्मित, मन पूरा कंप्लीट हो चुके हैं, ठीक है। पूरा नीचे जो है ना संगवारी, पूरा सब पूरा नीचे होगा भाई, पूरा वहाँ से पूरा वहाँ तक पूरा, और पूरा ऊपर पूरा बचे भाई ऊपर। तो भाई हमारा पूरा कंप्लीट करना है भाई। और तो मन लगाओ, कलर करूँ तो मन। नहीं देखा, खाली डब्बा मार के पालिश वाला है रे। पालिश वाला पकड़ाओ। नहीं, खाली डब्बा। कामा लगाओ तुमन हा? भाई, ये मन ना कलर करबो कहात हे। कलर करे के अपन शौक लागत के, मतलब कलर करे बस। अरे ते डुबा दे जो। डुबाना नहीं है। ते हैं, ये मेरा खेला इसे। ते बैठ जाना नहीं। बैठ के जा लगा है। अब ते हाँ। चलो। बैठ, पहले बैठते हैं। हाँ, हाँ, चल लगा बोला। खड़े खड़े लगा, खड़े खड़े। एला नहीं आ बेचारा। हाँ, नहीं आ। आथे के, आथे ना जी, तहोला। ये बेचारा दीवार ला छेदत हे भाई। तोला अबे। आथे लगाए बर। हाँ, बढ़िया सफाई से लगाओ। हाँ। और तोला आथे ना लगाए बर। चलो भाई, ठट्ठे मट्ठा वाला लगाओ भाई। ऐसे ही से लगाथे, ऐसे ही, हाँ, ऐसे ही। ऐसे लगावा। हाँ, इसने। Strutting down the streets undefined, breaking walls, leaving. ते दीवार खोद ना भाई, ते दीवार खोद। बढ़िया सफाई से लगाओ। चल, हो गए, लग गए, चलो अब फिर उनके छुट्टी हो गई, चलो अब, ठीक है, चलो रखो भाई अब, चल रख, चलो मड़ाओ, हो गए ना, कलर कर रहे हो ना, सब लोग रखो। हाँ, चल, बजा, बजा, बजा। देख, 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 नाक लगी भाई, सिर लगी, सिर लगी। चल, बस, बस। कंझट नहीं लगत तुम्हारा? कंझट नहीं लगत है? बजात तो। एकर मन के अलग ही लेवल की खुशी है भाई, लइका मन ला। दे भाई, छोड़। भाई, लइका मन ला कतनो छोटे छोटे के भाई, कतनो बड़े से बड़े भाई चीज मिल जाए यार, खिलौना समझथे। चलो न, बाहर ला लगाओ कलर। बाहर ला। और चांद चलत भाई। कटी। कब तक हो जाही कलर ह भाई? 2 दिन में। वाकई में। Colors burst in the neon signs. They can't. भाई, चांद के काम तो एकदम मस्त लगे भाई, आराम से कलर से अपन अकेला भाई में एकदम गर्मी भाई अंदर में, तो मतलब एकदम कंफर्ट ना, मतलब काम करत नहीं बना भाई, एकदम खतरनाक धूप। और भाई अभी ना मतलब एकदम धूप तो नहीं है, मतलब एकदम भाई बादल कर चुके हैं भाई, देखो खतरनाक। और ये मतलब है पानी पिए ला बेचारी। चल ना, चल बेटा, चल, चल जा पी। गंदा है, एकदम गंदा निकला ना, गंदा है पानी, हाथ है। खतरनाक गंदा है जी पानी तो। कैसे भाई? भाई रहन दो, रहन दो, चलो भाई चलो। भाई ये मन ना मोर वीडियो देखथे यार, मन व्लॉग ला देखथो ना, एक रहो ना, अपन अपन नाम बताओ। और तोर का नाम है वो? सही में? चला ना फोटो खींचा, फोटो आ। अच्छा से फोटो खींचा था। तीर तीर में, तीर तीर में खड़ा रहा, तीर तीर में। भाई, एकर के व्लॉग में डाल देता हूँ भाई, ताकि एकर मम्मी पापा, एकर मामा मामी सब झन देखा भाई, मस्त है। ठीक है, सब झन बताओ है, तो उन व्लॉग में आ। तो भाई, मैंने प्रॉपर देखते रहिथे भाई, जब ले मतलब आत हन यहाँ मंदिर में, तब ले मतलब देखते थे भाई व्लॉग में। तो बढ़िया है भाई। अंदर पापा मन कलर करत है अभी। चलो, अब घर जाओ तुमन हो। जाओ ना घर जाओ, तुम मम्मी खोजी जाओ। जाओ घर जाओ तुम। चप्पल मत पहिन। तोर में एकदम छोटे होत हे, मत पहिन। देखे हस? कहूँ देखे हस? किसने नहाओ मैं? अच्छा बने वीडियो? तो नहीं बने। अब कल जी, कल अब। ठीक है, कल देख। कल, कल, कल। वीडियो भी बनाबे अउ देखबो भी। हाँ, चल ठीक। कमा? यूट्यूब में डाल, हाँ? चल ठीक। खाना में दाल चावल। तो भाई मस्त खाना वाना हो चुके भाई, फिलहाल मस्त आ चुके हैं अपन रूम में। भाई एडिट करता हूँ। तो भाई फिलहाल इस व्लॉग को एंड करता हूँ। पसंद आई तो वीडियो लाइक कर देना, चैनल सब्सक्राइब कर देना। मिलते हैं नेक्स्ट व्लॉग में, अभी के लिए जय हिंद, जय छत्तीसगढ़। लाइक कर देना, चैनल सब्सक्राइब कर देना। मिलते हैं नेक्स्ट व्लॉग में, अभी के लिए जय हिंद। भाई कैसे होते यार, हमारा आवाज एकदम फास्ट बोल देते हैं।